सो हेलो, हाय, नमस्ते, नमस्कार, जोहार सो मन के और फिर से एक नया ब्लॉग वीडियो में स्वागत है। तो आई ज़रूर मन के फिर से मैं लेके आऊँ एक ठो जोन के हमार गांव के सामने में बाज़ार लगेला, जोन के हमार मंगर कर बाज़ार कहिला। तो आई ज़रूरी मन के ई मंगर बाज़ार कर पहले भी वीडियो बहुत बार बनाए चुकी हो, फिर आई जाओ फिर से बनाए वाला ही। हमें शिवा से आई। हेलो, इधर हेलो का किने का ही तियन तियन। तो हमें सब्जी उब्जी लेके के लिए आई। तो आई ज़रूरी मन के फिर से हमार मंगर बाज़ार कर रिव्यू करामू और यहाँ का चेंजिंग हुई है और का देखे के लिए मिलत है, का सब्जी मन मिलत है और दिवाली कर स्पेशल कैसन भीड़ है रूरी मन के बतामू। तो चलो रूरी मन के लेके चला हमार मंगर कर बाज़ार, जोन की बहुत ही ज़्यादा ये आसपास कर बाज़ार ले तो बहुत ही ज़्यादा फेमस है। और इधर आ जल्दी नहीं अबे पूरा एक थैला लेके जाब नहीं। तो रूरे मन बने रहो वीडियो में। तो आई ज़रूर मन के देखा हमार मंगर बाज़ार में फिर से का चेंजिंग हुई है। तो ये है कि हमार मंगर बाज़ार कर नज़ारा और ही हमार जन की बॉयलर मुर्गी कर कटिंग उटिंग होते और एक ठो ख़त्म हो जाए और एक ठो इन्हें धरबो गई है। तो हिने रूरे मन देखत रहो इस तरह कुछ नज़ारा है। और हुने रूरे मन देखत रहो हिने हमार जन की हाड़ी कर का कहे ना कहे तो नहीं जइनो, हिने पूरा गजब भीड़ है। रूरे मन ज़्यादातर देखा पहले हमारी बाज़ार में यह बटे ही ज़्यादा भीड़ रहेला, काहे कि हिने हमर मौसम बनेल नहीं ओहे लगिन हिने कर। नमस्कार नमस्कार जोहार। और कैसन घूमला की मारला ले लेला। तो भाई मन जा रहे हूँ बटे और हुने से भी ले गए। और हिने हमर कुछ नया बोरा कर जौन बैग उगा है उसका साथ में इस side blade bag और हिने रोरे मन देखा तरफ हिने भी कुछ दुकान उकान है। तो सबसे पहले हमें ले लेला सब्जी उब्जी तल ख़त्म भी हो जाई। और आइस तो पूरा मछली उछली दिखे के लिए मिलत है। हिने बड़का बड़का मछली है। कैसन मछली कर दाम कितना? 180। तो हमार मछली कर दाम है 180। तो हमके मछली आइज लेके ना के सब्जी लेके का है। और हिने दीपावली कर हमर जोन की दिया हुआ शुरू हो गलक ने दिया मन रोरे मन देखत रहा बड़े बड़े है छोटका छोटके है सब टाइप करा है। और हिने और भी आहे घर लेगा थीस। हाँ छोड़ रख बेचा बेची हलक कि नहीं? हलक बहुते हलक अच्छा थोड़ा मोड़ा बाइक है, थोड़ा मोड़ा बाइक है। तो अगला हफ्ता चली। ओके तो हमें मन एखन के कर ए नाना ही तो का धई रहे। तो हमें मन जाइला सब्जी उब्जी तल ख़त्म हो जाई। नमस्कार। तो हिने भी हमर कांचा दिया है रोरे मन देखत रह बिगो है कि हमर कांचा कर दिया होने कर पाकल कर दिया। और साथ में हिने देखत रह हमर दतुन भी है। दतुन कैसन? 10 रुपया एक ठो हमर 10 रुपया मिली दतुन। और साथ में पतई वो भी 10, वो भी पतई 10। तो हमें सब्जी कर मार्केट बटे जाइल काहे कि सब्जी उब्जी अगर ख़त्म हो गया तो फिर नहीं मिले। और हिने हमर जन की का है कि गो का बने लाइकर में हड़िया। तो रोरे मन देखा रहा बिगो है कि रानू जन की दारो और हानिया बनेल नहीं। झिलिया का है कि गो झिलिया कैसन देती? कौन गदा सुगा हेडुआ हेडुआ कहें कि का कहे ना बांस कर हेडुआ 20 रुपया 10 रुपया। हमके सब्जी लेके का है सब्जी बटे जाइला। इन्हें गाँवार सेम भी है के और बिलाती खेजा साथ में हिने हमर मरसैया है। और ये देश स्पेशल एक ठो मिले रोरे मन के देखाई ला एगो है कि हमर कांदा जोन की का कांदा कहिला देखा थी बोहरिया उनके देखा तो का कांदा कहे नी के शक्कर कांदा। शक्कर कांदा। तो ये है कि हमर शक्कर कांदा रोरे मन देखत रहो लाल लाल देखे के बाहरे रहेला तो ओहे लोग के देखा था होई हेल जन होई ये दहीने और गुणा रोरे मन देखत रहा इगो है के हमर गुणा का गुणा है कि इगो चाकर और इगो मुनगा और इगो माठा। माठा तो मुर्गी के दाम रही नहीं कैसन? 10 रुपया। बड़े महंगा है रे। इगो 10 इगो 20 और इन्हें सुखल। हाँ तो रोरे मन देखत रह इगो। हाँ दे सांधना भी है, इके सांधना कहे ना रोरे मन जाइन रहा। और इगो के हमार सुखल मछली, तो इके सुखल बिलाती कर खट्टा में बनाए तो बहुत ही मजा आवे नहीं। कौन है? हाँ है कि शिवा इधर आका देखेगा। का है कि गो इके खाए वाला है कि तो कैसन दाम है के करे के कैसन दाम? 600। काट कर बना लेके नहीं बांस कर। तो रूरे मन देखा तरफ यहाँ हमार लोकल में भी बहुत कारीगिरी मना है बांस कर। हमार होय बांस कर हमार बहन है जन की डायनासोर बहुत ही अच्छा लागत है और बेस लागत है। और इकर दाम है 600। डायनासोर वीडियो बना हो ऑफर साइड दिवाली ऑफर। अच्छा कितना? 30 रुपया किलो। 30 रुपया किलो। तो लगे 50 रुपया। सब जान बाबू थैला हीरो भाई इने देख का लेगो थी? ये ही लोला लेगो थी। केकर मन ले? गुया मन ले। गुया मन ले की तोर ले? यहाँ ले कान ले। ओहो तो का लेग ले बताओ कभी देखा? माला लेगा। हाँ का लेगा। यहाँ तो छोड़ी होना खा लिया है। छोड़ी शॉपिंग कर छोड़ी होना। चूड़ी भी बहुत ही सुंदर सुंदर है रोरे मन देखत रहती में। काका तेल मन बेचा बेची होते। ई का है की मन काका काका तेल? तिल है के जतरी है के डोरी है के कुकरी है के करन है। ओहो तो इगो स्पेशल हमर दिवाली में लागल। इगो भुला गेलो तिल जटंगी। हाँ और इगो डोरी डोरी और इगो कुजरी कुजरी तेल नहीं इगो करन करंज का तेल। सो फाइनली हमें पूरा बाजार के घूम ले ली और बाजार में देख ले ली का मिला थे। तो एक हमें मन किने वाला ही। और पहले अगला जो मंगर रहे उतना ज़्यादा तो भीड़ नहीं रहे, लेकिन ई मंगर बहुत ही ज़्यादा थोड़ा भीड़ लगा था यहाँ देखे के लिए। और सो बट बहुत ज़्यादा आदमी है, खास करके हमारे पीछे बटे रोज मन देखा जरा इन्हें हमारे हानि कर गोदाम है के, तो इन्हें तो खास करके सब भरी सब बाजार में भीड़ रहे। लेकिन शिवा का लेंगे? तेरे का गाड़ी बताया है सबके उठाए ले बाजार में जितना है सबके उठाए ले ना। 60 रुपया अभी लाती हमार को भी देखो, हमार को भी कर कितना कैसन का ले किलो? 60 रुपया। दाम देखो रो रे कैसन ना है। हमार छोटे बड़का है कुबी पूरा खाली डोहरा खाली भरती है, लेकिन 60 रुपया किलो हमार दादा बेचते है। बड़का बड़का बीच दादा के दिखाई देवा नहीं देखिए देला छोड़ा के ना देखा, छोड़ा के स्टील के देखा के दे। हां एक नंबर में के फोटो रख का कचौड़ी कचौड़ी तो कैसन कैसन बताओ? प्याज लहसुन है नहीं बतावे हल लेगा है कैसन दाम है बताओ? एक पाव 25 तो भुगावे ग्राहक के। एक पाव 20 प्याज 40 आलू 10 हो चले। आज के दिन में आलू है 10। आज के दिन आलू है 10। दिवाली का ऑफर पार्टी दिसी तो कल बिहाने आइए वीडियो आ जाए। हाँ। ठीक। फाइनली हम एखन बिलाती कर ये में पहुँचे हैं और मन देखा तरफ हमर देहाती बिलाती 30-40 रुपये बेचाते हैं यहाँ। तो हम एखन हो गया आलू उलू तो ले जाही हमारे एखन बिलाती लेके करा है पारी। हाँ वीडियो बनाते हैं दे शिवा बीच जल्दी जल्दी। हमर जन की सूप का है ना बांस का भी बहन है और बहुत ही ज़्यादा मतलब का कहिला बड़का भी लागत है। तो नाना और कैसन 110 रुपया गोटे तो तोहरे ही बना। हाँ 110 रुपया है। कितना ठोइन रहा है ले 10 गो तेर खत्म हो गया बस 3 ठो खाली वहीं से। और का बनावा सूप और दौरा मन और कुछ कुछ मतलब सभी मतलब बांस कर जितना बनेला दौरा हो गया टोकी हो गया खांचा उचा जौन भी नहीं। हाँ, बढ़िया बात है कि अच्छा है कि बनाए चाहिए ऐसा अपन हाथ कर कलाकारी के दिखाई चाहिए और बहुत अच्छा लागत है। रोरे मन देखत रहिए कहे ना सूप हमार जन के आदिवासी में और हमार जन की दादा है बहुत बढ़िया बना है। और 10 ठो रहे 10 ठो से 7 गो बेचा गया बस और 3 ठो वहीं से देखिला बाजार खत्म हो गया वो भी खत्म हो जाएगी। और इन्हें हमारे खाना कुछ रहीस काइन रहीस खांचा हो बेचा गया सूप भी बेचा गया और देखा के लिए तो खांचा खांचा कितना कैसा दाम है कर 300 और पोसाइला उतना में दिले बेचा आइन के नहीं बेचा ले भी नहीं बनी नहीं। ओहो बढ़िया बात है क्या दिवाली बाजार नहीं तो हमारे इन्हें खांचा इन रहे। तो ये है कि हमार हाड़िया हाड़ी कहें नहीं रस्सी लस्सी तो ईसन दिसल कुछ रस्सी को हाड़ी अलग है और रस्सी अलग है शायद। तो मैं तो उतना नहीं जानू को साथ में चखना भी है तो एक बोतल में 3 गिलास हो जाए और बात डर भी आ गई। तो रोरे मन के चेहरा तो नहीं देखा बार में लेकिन देखो हमार का कहना लस्सी इस टाइप पर मिलेला बाजार कर मजा है के। तो हमार शिवा एखन जिलेबी खाए वाला है। पबजी कौन नहीं का खाबे बताओ इन्हें जितना है जिलेबी देखे जिलेबी दे तो हमें होटल में पहुँचे ही और हमें लग रहे जिलेबी हमार गाँव आवे नाचे के लिए दिवाली में बने बने डाले पाते। हाँ हमर तो जौन की रोरे मन देखत रही हमर डांस करत रही गो हमर तितिर किला का जौन की मैन होटल है ऊपर हमर स्टाफ है और बहुत ही ज्यादा डांस करत रही रोरे मन देखत रही। ओ देव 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 दे कुइली तोर मीठा बोली केमन सुंदर कुली कुहू कुहू बोली कुइली तोर मीठा बोली। सो हेलो हाय सोमन के जोहार है। तो हमें मना रही है इस मंगर बाजार जोन की दिवाली के आसपास बाजार है। तो आज के जन बाजार में बहुत ही ज़्यादा भीड़ रहे और जोन की हमार किना किनी आहे वो भी खत्म हो गया और शिवा भी बहुत ही ज़्यादा खाले का खाले बुलबुल गला। तो मैं तो छोला भटूरा खा लो और बहुत मजा आ गया कि यहाँ इसकर बाजार। तो रोरे मन के हमार मंगर बाजार कैसा लगल कमेंट करके जरूर बताबा और वीडियो अच्छा लगे वीडियो का लाइक करे शेयर करे ना भूलाबा। तो चलो आज कर वीडियो के खत्म करी और शुभ मन के बाय बाय जोहार।